Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, dear students. This is Nasir from FIA. This is class 7th history, chapter number 3, the Delhi Sultans. This is the lecture number first of this chapter. Let's start this first topic. अगर हम बात करें, जैसे मैंने पहले कहा कि हम यहाँ पे दिल्ली सल्तनत के बारे में या सुल्तानत के बारे में बात करने जा रहे हैं, तो सबसे पहले दिल्ली पे अगर हम बात करें 320 सालों तक 1206 से लेकर 1526 तक 5 डायनास्टीज ने रूल किया, जिनकी कैपिटल दिल्ली रही। लेकिन दिल्ली को अगर हम बात करें तो पहले 2 चैप्टर्स में हमें दिल्ली के बारे में ज़्यादा मेंशन नहीं किया, क्योंकि दिल्ली पहली बार तोमारस किंग जो इंडियन एक डायनास्टी थी, उनके अंडर में दिल्ली उन्होंने कैपिटल बनाई, जिनका रूलर उस वक्त था अनंगपाला। उसके बाद अजमेर के रीजन में एक डायनास्टी थी जिनको चौहानस या चहमानस कहा जाता था। उन्होंने फिर दिल्ली को कैप्चर किया और दिल्ली को अपनी कैपिटल बनाया। अब इन चौहानस में से अगर हम बात करें, इनका जो लास्ट रूलर था जिसका नाम था पृथ्वीराज चौहान, उन्होंने तकरीबन 2 वार्स लड़े 1291 और 1292 में, जिसको फर्स्ट बैटल ऑफ टेरेन एंड सेकंड बैटल ऑफ टेरेन कहा जाता है, जो कि हरियाणा के रीजन में लड़ा गया। अगर हम बात करें, पृथ्वीराज चौहान ने ये जो 2 जंगें लड़ी, उन्होंने वो मोहम्मद गोरी के साथ लड़ी। और अगर हम बात करें, जो पहला बैटल ऑफ टेरेन था 1291 का, वो पृथ्वीराज चौहान ने जीता। उसके बाद सेकंड बैटल ऑफ टेरेन में, जो कि 1292 में हुआ, उसमें पृथ्वीराज चौहान की मौत हुई और वो बुरी तरह से हारे। और उसके बाद यहाँ पे सल्तनत पीरियड शुरू हुआ। तो यहाँ पे अगर हम बात करें कि किस तरह से ये जो बहुत बड़ी एक सिटी बनी थी दिल्ली के इर्द गिर्द में, हम कह सकते हैं दिल्ली एक सेंटर बना था, उसके इर्द गिर्द में अब इंडियन सब कॉन्टिनेंट में रूल करने लगे थे ये सुल्तानस। तो इनकी यहाँ पे हम कह सकते हैं कि एक क्रोनोलॉजिकल ऑर्डर में मैं आपको दिखाऊंगा कि किस तरह से उन्होंने यहाँ पे रूल किया और किन्होंने रूल किया। जैसा कि यहाँ पे ये चार्ट जो आपको दिख रहा है, इसमें हम यहाँ पे दिखा रहे हैं कि किस तरह से दिल्ली में सल्तनतें शुरू हुई। ये जो अनंगपाला था, उन्होंने 1130 से लेकर 1145 तक दिल्ली और इसके इर्द गिर्द के इलाकों पे रूल किया। उसके बाद चौहानस के अंडर में रूल स्टार्ट हुआ। चौहानस का जो एक इम्पोर्टेंट रूलर था वो थे पृथ्वीराज चौहान, जिन्होंने 1175 से लेकर 1192 तक रूल किया, जब उन्होंने फाइनली सेकंड बैटल ऑफ टेरेन में 1192 में जो मोहम्मद गोरी थे उनसे हारा। उसके बाद अगर हम बात करें, यहाँ पे मोहम्मद गोरी ने खुद रूल नहीं किया। एक्चुअली में उनके बहुत सारे जो स्लेव्स थे, जिनको वो अपने बच्चों से भी प्यारा मानते थे, तो उनमें से उनको अपनी हम कह सकते हैं कि मोहम्मद गोरी ने अपनी जो सल्तनत थी उनमें डिवाइड की, और कुतुबुद्दीन ऐबक के हिस्से में दिल्ली आई, और वो यहाँ के पहले स्लेव और रूलर बने। उसको कहा भी जाता है स्लेव डायनास्टी। जो पहले वाले रूलर्स ने रूल किया था उनको स्लेव्स कहा जाता है, स्लेव डायनास्टी या स्लेव सुल्तानस, जिन्होंने यहाँ पे रूल किया। तो कुतुबुद्दीन ऐबक के बाद शमसुद्दीन इल्तुतमिश ने रूल किया। उसके बाद इल्तुतमिश का कोई बेटा कैपेबल रूलर नहीं था, तो उन्होंने दिल्ली की सल्तनत अपनी बेटी रजिया सुल्तान को दे दी। उसके बाद इसी स्लेव डायनास्टी में से एक बेहतरीन रूलर उभर कर सामने आया, जिसका नाम था गियासुद्दीन बलबन। उसके बाद खिलजीज ने रूल किया, उसके बाद तुगलक्स ने रूल किया, उसके बाद सईदस ने रूल किया, उसके बाद लोदीज ने। और फाइनली जो लोदी डायनास्टी का लास्ट रूलर था, जिसका नाम था इब्राहिम लोदी, उन्होंने 1526 में फिर जो बाबर थे, मुगल डायनास्टी के फाउंडर, उनसे जंग हारी, फर्स्ट बैटल ऑफ पानीपत, और उसके बाद यहाँ पे मुगल रूल स्टार्ट हुआ। लेकिन यहाँ कुतुबुद्दीन ऐबक से लेकर इब्राहिम लोदी तक जितने भी इन डायनास्टीज ने रूल किया, सबसे पहले स्लेव डायनास्टी, खिलजी, तुगलक, सईद एंड लोदीज, इन 5 डायनास्टियों ने तकरीबन 320 साल तक इंडिया में रूल किया, 1206 से लेकर 1526 तक, और इनको कहा जाता है सल्तनत पीरियड। उसके बाद फाइंडिंग आउट अबाउट द दिल्ली सल्तनत, तो हम सुल्तानत के बारे में कहाँ से जान पाते हैं, तो यहाँ पे बहुत सारी तारीख या तारीख सिंगुलर होती है, एक हिस्ट्री की बुक, और तवारीख बहुत सारी बुक्स जो यहाँ पे काफ़ी ज़्यादा वैल्यूएबल सोर्स प्रोवाइड करते हैं हमें, जिसमें हमें सुल्तानस के बारे में बहुत कुछ देखने या पढ़ने को मिलता है।
تو ان کی جو آفیشیل لینگویج یوزولی رہی تھی پرشین، کیونکہ اگر ہم سلطانس کی بات کریں ان کا اوریجن رہا تھا ٹرکی سے. اور اس کے بعد یہ ہم کہہ سکتے ہیں کہ بہت سارے جو لوگ تھے جو تواریخ یا تاریخ لکھتے تھے وہ ایز سیکرٹریز، ایڈمنسٹریٹرز، پوائٹس وغیرہ کا کام کرتے تھے ان کے کورٹس میں، ان رولرز کے کورٹس میں، اور ریوارڈس پانے کے لیے ان کو انعامات وغیرہ سے نوازا جاتا تھا جب وہ کنگ کے لیے اچھی اچھی باتیں ہی لکھتے تھے. تو ایکچولی میں یہ جو رولرز سوری آتھرس تھے جو ہسٹری تواریخ وغیرہ لکھتے تھے، یہ سٹیز میں ہی رہتے تھے، یہ کبھی گاؤں وغیرہ نہیں جاتے تھے. تو ان تواریخ میں ہمیں زیادہ تر عام لوگوں کے بارے میں پڑھنے کو نہیں ملتا ہے. اور اس کے علاوہ اگر ہم بات کریں یہ جو آتھرس ہے یہ کبھی کبھی رولر کو ایڈوائس بھی دیتے تھے کہ ہمیں کس طرح سے کام کرنا ہے. تو یہاں پہ اور ایک مسئلہ ہے، جب رضیہ سلطان کو 1236 میں سلطان التمش نے جب ان کی بیٹی تھی وہ تو ان کو رولر بنایا، تو منہاج سراج ایک کرونیکلر یا ہم کہہ سکتے ہیں ایک ہسٹورین جو تھے وہ لکھتے ہیں کہ التمش کے جو بچے تھے ان میں سے رضیہ سلطان سب سے زیادہ کوالیفائڈ تھی، یا ہم کہہ سکتے ہیں زیادہ کیپیبل تھی رولر بننے کے لیے. ان کے بھائی اتنے اچھے کیپیبل نہیں تھے مطلب سلطنت کو سنبھالنے کے لیے. لیکن منہاج سراج کے حساب سے وہ سمجھتے ہیں کہ عورتوں کو سبارڈینیٹ رہنا چاہیے مردوں کے پاس، مردوں کے انڈر میں، تو ایک وومن جو ہے وہ ایک اچھی رولر ثابت نہیں ہو سکتی. تو اسی طرح سے بہت سارے جو نوبلز تھے اس کورٹ میں، ان کے کورٹ میں، تو وہ کافی زیادہ انہیپی تھے رضیہ سلطان کے رول سے، تو وہ ایک عورت کے انڈر میں نہیں کام کرنا چاہتے تھے. اس کے بعد 1240 کو رضیہ سلطان کو ریموو کیا گیا تھرون سے. اسی لیے پھر اس کے بعد ایک جو ہم کہہ سکتے ہیں سلیو جو کہ کافی بہادر تھا غیاث الدین بلبن، ان کے انڈر میں حکومت آئی. تو یہاں پہ ہمارے پاس اب ٹاپک ہے فرام گیرسن ٹاؤن ٹو امپائر، دا ایکسپینشن آف دا دہلی سلطنت. تو اگر ہم بات کریں پہلے یہ جو گیرسن ٹاؤن ہوتا ہے، گیرسن ٹاؤن کا مطلب ہوتا ہے فورٹیفائڈ ایریا، جس میں کنگ، اس کی فیملی اور اس کے علاوہ اس کے ارد گرد میں فوج وغیرہ اس گیرسن ٹاؤن کی حفاظت کرتے ہیں. تو 13 سینچری میں دہلی اور اس کے ارد گرد کے علاقوں میں یہ گیرسن ٹاؤنز بنائے گئے تھے، جہاں پہ کنگ، ان کی فیملی اور اس کے علاوہ اس کے ارد گرد کے علاقوں کو کہا جاتا ہے ہنٹر لینڈ، جس میں فارسٹ وغیرہ بھی آتے تھے یا وہ زمینیں جس میں کلٹیویشن وغیرہ بھی آتی تھی. تو یہ جو سلطانز وغیرہ تھے یہ ڈیپینڈ کرتے تھے ٹریڈ، ٹریبیوٹ یا پلنڈر پہ، کیونکہ ان کو چاہیے تھی جو ان کے آرمی کو خرچہ چاہیے تھا، پیلسز وغیرہ بنانے کے لیے جو پیسے چاہیے تھے وہ اکثر ریونیو پلنڈر وغیرہ سے ہی آتے تھے. تو اس وقت ان کے لیے یہ مشکل کام ہوتا تھا کہ یہ دور دراز علاقوں پہ حملے کرے اور ان کو بھی اپنے انڈر میں لائے. تو پہلے جو رولرز دہلی سلطنت کے تھے انہوں نے دہلی اور اس کے ارد گرد کے علاقوں پر ہی رول کرنا سٹارٹ کیا. وہ اس سے آگے بھی بڑھ سکتے تھے لیکن وہاں پہ ریبیلین کا ڈر لگا رہتا تھا کہ کہیں لوگ خلاف نہ ہو جائے، دوسرا جنگ جو کسی اور کے ساتھ وہ لڑنے جا رہے ہیں پتہ نہیں وہ کتنے سٹرونگ ہے. اس کے علاوہ ویدر کنڈیشنز وہ بھی ہم کہہ سکتے ہیں ایک بڑا مسئلہ کریٹ کر سکتی تھی، جس کی وجہ سے کمیونیکیشن میں کافی زیادہ پرابلمز آتی تھی. اور اس کے علاوہ دہلی پہ ہمیشہ ایک خطرہ منڈرا رہا تھا کہ منگول انویژن، جو سینٹرل ایشیا کی ایک بہت بڑی امپائر تھی، وہ اکثر دہلی پر حکومت کرنا چاہتی تھی تو اکثر اٹیکس کرتی تھی انڈیا پر. اور اگر ہم بات کریں یہاں پہ اور ایک ڈر لگا رہتا تھا ان سلطانز کو کہ جو ہمارے گورنرز تھے، جو ان کے مطلب گورنرز تھے، وہ کبھی سلطان کی کمزوری کا فائدہ اٹھا کر اپنے آپ کو ڈکلیئر کرتے تھے کہ اب ہم ہی رولر بنیں گے. تو اس کے علاوہ اگر ہم بات کریں یہ سچویشن چینج ہونے لگی جب دہلی سلطنت میں 3 بہت ہی بہترین الگ الگ ڈائناسٹیز کے رولرز نے رول کیا، جس میں غیاث الدین بلبن تھے، علاؤدین خلجی تھے اور محمد تغلق تھے. تو غیاث الدین بلبن جو تھے وہ سلیو ڈائناسٹی سے تھے، علاؤدین خلجی خلجی ڈائناسٹی سے تھے اور محمد تغلق تغلق ڈائناسٹی سے تھے. تو انہوں نے دہلی سلطنت کو ایکسپینڈ کیا
साउथ इंडिया वगैरह के इलाकों को इन्होंने अपने अंडर में कर लिया। इसके लिए इन्होंने 2 स्टेप्स हम कह सकते हैं बढ़ाए। उन्होंने 2 चीज़ें की। सबसे पहले इन्होंने सोचा कि हम इंटरनल फ्रंटियर्स को बढ़ाएँगे। तो दिल्ली और इसके इर्द-गिर्द के इलाकों में जो भी फॉरेस्ट वगैरह एरिया थे उनको इन्होंने क्लियर किया, और ख़ासकर गंगा, यमुना, डोब। तो एक्चुअली डोब कहा जाता है जो 2 रिवर्स के बीच में जो ज़मीन का टुकड़ा होता है उसको डोब बोलते हैं। तो वो काफ़ी फर्टाइल थी, तो वहाँ पे फॉरेस्ट को क्लियर करके पीजेंट्स वगैरह में डिस्ट्रीब्यूट किया गया ताकि वो उस पे कल्टीवेशन करे, उसके बाद जो किंग है उसको रेवेन्यू वगैरह मिलता रहे। तो इस तरह से इन्होंने इंटरनल फ्रंटायर्स बढ़ाए। इसके अलावा इन्होंने दूर-दराज इलाकों में, तो यहाँ पे हम आगे पढ़ेंगे, देखिए। तो इन्होंने एक्सटर्नल फ्रंटियर्स को भी बढ़ाया। इन्होंने मिलिट्री एक्सपेडिशंस किए दूर-दराज इलाकों में, हम कह सकते हैं कॉन्क्वेस्ट्स किए, जिसके अंडर में इन्होंने बहुत सारे एरिया को अपने कंट्रोल में लाया। तो जब ये दूसरे इलाकों पे अटैक वगैरह करते थे, उस दौरान इन्होंने एलिफेंट्स, हॉर्सेस, स्लेव्स वगैरह अपने साथ या प्रेशियस मेटल्स वगैरह लाए, जिसकी वजह से दिल्ली सल्तनत के जो सुल्तान्स थे उनके पास काफ़ी वेल्थ वगैरह आने लगा, और इसके अलावा काफ़ी ज़्यादा स्ट्रॉन्ग आर्मीज़ बनाने में ये कामयाब हुए। तो पीजेंट्री से इनको टैक्सेस वगैरह मिलते थे, रेवेन्यू मिलता था, लेकिन इनको क्या करना पड़ता था, इन्हें लोगों को जस्टिस वगैरह देनी पड़ती थी। अब यहाँ पे हम बात करेंगे मस्जिद की, जो कि एक अहम मुसलमान डायनास्टी का अगर हम बात करें, जो सुल्तान सल्तनत पीरियड था, इसमें जो जिन सुल्तानों ने रूल किया वो सुन्नी मुस्लिम्स थे। तो इन्होंने बहुत सारी मस्जिदें वगैरह बनवाई। एक्चुअली में मॉस्क को अरबी में मस्जिद कहते हैं, और ये मस्जिद वो जगह होती है जहाँ पे मुसलमान नमाज वगैरह अदा करते हैं। तो जुमा के दिन यहाँ पे हम कह सकते हैं खुतबा होता है, जो कि जो ये मुसलमान जो नमाज पढ़ते हैं वो अपनी सोसाइटी में एक बेहतरीन इंसान को, जो एक आलिम होता है जिसको दीन की हम कह सकते हैं बहुत अच्छी तरबियत वगैरह हासिल होती है, तो उसको इमाम चुनते हैं। और ये जो मुसलमान होते हैं ये खाने काबा की तरफ मुँह करके नमाज पढ़ते हैं, जिसको एक किबला बोलते हैं। तो जैसे मैंने पहले कहा, फ्राइडे के दिन सरमन होती थी या खुतबा होता था, जिसमें अलग-अलग अहादीस वगैरह की रोशनी में लोगों को समझाया जाता था कि हम किस तरह से अल्लाह की इबादत करें और किस तरह से सुन्नत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे चले। तो अगर हम बात करें, बहुत सारी सिटीज़ वगैरह ये मतलब एस्टेब्लिश हुई, और इसके अलावा बहुत सारी मस्जिदें वगैरह वहाँ पे बनाई गई, ताकि इससे वो डेमॉन्स्ट्रेट कर सके कि मुसलमानों में यूनिटी रहनी चाहिए, और दूसरा इस्लाम को ज़्यादा बढ़ावा मिले। तो इसी के साथ ये वीडियो इसी के साथ खत्म होता है, तो इंशाल्लाह अगले वीडियो के साथ जल्द ही पेश आएँगे। तब तक के लिए स्टे सेफ, फी अमान अल्लाह।